जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, लोक कथां, लोक गाथां जेह्ड़ियां होंदियां न, ओह् साढ़ी संस्कृति गी चार चन्न लाई ओड़दियां न। ते लोक कथाएं दे जेह्ड़े चरित्र होंदे, उं'दियां जेह्ड़ियां क्हानियां होंदियां न, ओह् पीढ़ी दर पीढ़ी अग्गें चलदियां जंदियां ते हर कुसै दी जुबान उप्पर चढ़ी दियां होंदियां न। उं'दे उप्पर केई क्हानियां लखोंदियां न, केई नाटक लखोंदे न, केई गीत लखोंदे न ते इ'यां करियै ओह् केई साल, केई जमाने ओह् अग्गें चलदियां रौंह्दियां न। इ'यां गै अस अगर गल्ल करचै डुग्गर प्रदेश दी लोक कथाएं दी, ते इत्थै मते सारे चरित्र ऐसे न जेह्ड़े लोक गाथाएं बिच अपना इक निश्चित, इक परमानेंट जगह जेह्ड़ी ऐ उ'नें बनाई दी ऐ। हून में तुसें दो पंक्तियां सनागी गाने दियां। कपड़े धोआं कन्नै रोआं कुंजुआ, कपड़े धोआं कन्नै रोआं कुंजुआ, बिच बटन नशानी ओ। बड़ा फेमस गाना ऐ और हर कुसै दा पसंदीदा गीत ऐ एह्। जी हां, एह्दे बिच जेह्ड़ा कुंजू दा जिकर ऐ, ओह् इक साढ़ा इक ऐतिहासिक करैक्टर मन्नेआ जंदा ऐ और लोक कथाएं बिच उं'दा बड़ी सारी जगह वर्णन लभदा ऐ। कुंजू ते चैंचलो इक प्रेमी जोड़ा ऐ और इस प्रेमी जोड़े उप्पर केई क्हानियां बनी दियां न और इं'दी जेह्ड़ी अमर कथा ऐ, ओह् बड़ी मश्हूर ऐ। ओह्दा घटना स्थल केह्ड़ा ऐ, एह्दा किश बी निश्चित रूप उप्पर नेईं आखेआ जाई सकदा। इस्सै टापिक उप्पर मेरी गल्ल होई पद्म श्री अवार्डी श्री शिव निर्मोही जी, जेह्ड़े बहुत मन्ने परमन्ने दे इतिहासकार न, साहित्यकार न, उं'दे कन्नै गल्ल होई। उ'नें मिगी दस्सेआ कि इस क्हानी दे जेह्ड़े तिन्न वर्जन मश्हूर न, की जे उं'दी इक कताब, डुग्गर दी लोक गाथा बड़ी फेमस ऐ। डुग्गर उप्पर उ'नें काफी सारी रिसर्च कीती दी ऐ और मतियां सारियां उं'दियां कताबां आई दियां न। अगर अस डुग्गर कल्चर दी गल्ल करचै ते श्री शिव निर्मोही हुंदी कोई कताब उस टापिक उप्पर नेईं होऐ, ऐसा होई निं सकदा ऐ। उ'नें इन्ना ज्यादा इस उप्पर रिसर्च कीते दा ऐ। और उ'नें अपनी जेह्ड़ी कताब ऐ डुग्गर दियां लोक गाथां, उसदे बिच इस लव स्टोरी दा, कुंजू चैंचलो दी लव स्टोरी दा बी जिक्र कीते दा ऐ और उ'नें पूरा सर्वे करियै इस क्हानी गी कन्फर्म कीते दा ऐ। उं'दे कन्नै जेह्ड़ी मेरी गल्लबात होई, उ'नें दस्सेआ कि एह्दे जेह्ड़े तिन्न वर्जन हैन, इक ते आखदे न जेह्ड़े कुंजू चैंचलो हे, एह् क्हानी हिमाचल दी ऐ और हिमाचल बिच चंबे दा चौगान इक चौक ऐ, ओह् जेह्ड़ा कुंजू दे नांऽ उप्पर बड़ा फेमस ऐ और कुंजू दी क्हानी जेह्ड़ी ऐ, घटना स्थल ऐ, उत्थें दा ऐ कुंजू चैंचलो दा घटना स्थल। दूई उ'नें गल्ल दस्सी कि एह् बसोली दी घटना ऐ। बसोली च इं'दा जन्म होएआ, उत्थें गै रौंह्दे हे कुंजू ते चैंचलो। उत्थें गै इं'दी जेह्ड़ी प्रेम क्हानी ऐ, उत्थें गै पनपी, उत्थें गै बनी ते उत्थें गै हर घटना गी अंजाम मिलेआ। और त्री इ'नें जगह दस्सी कि लखनपुर दा अग्गें आइयै बसोली गी जेह्ड़ा इक मोड़ आंदा ऐ बसोली दा, उत्थै उस जगह उप्पर इक किला ऐ। ओह् किला जेह्ड़ा ऐ कुंजू चैंचलो दा किला ऐ और इं'दा जेह्ड़ा घटना स्थल ऐ, ओह् उत्थें दा ऐ। निश्चित तौर उप्पर घटना स्थल सर नेईं कन्फर्म करी सके और ना गै दस्सी सके। इस्सै गल्ला उ'नें तिन्नों चीजें दा अपनी कताब बिच वर्णन कीते दा ऐ। इ'यां गै इक होर मन्ने परमन्ने दे लेखक न श्री नरसिंह देव जम्वाल जी, उं'दी इक कताब ऐ, उ'नें कुंजू चैंचलो पर जेह्ड़ी कताब लिखी दी ऐ, उसदा टाइटल ऐ हल्लड़ गोरी बीर सपाही। हल्लड़ गोरी बीर सपाही नांऽ दी उं'दी कताब ऐ। ओह्दे बिच उ'नें कुंजू ते चैंचलो दा जिक्र कीते दा ऐ और इसदे उप्पर नाटक बने दे न, जेह्दा कि मंचन जम्मू दे रंगमंच उप्पर तिन्न चार बारी होई चुके दा ऐ। हिमाचल बिच बी इसदा मंचन होए दा ऐ और उं'दी क्हानी बी उ'नें जेह्ड़ी लैती दी ऐ, ओह् हिमाचल दी लैती दी ऐ, ओह् बी बड़ी फेमस ऐ। हून इ'यां गै इक होर लखारी श्री यशपाल यश हुंदे कन्नै मेरी गल्लबात होई। उ'नें बी इस टापिक उप्पर किश डायलाग लिखे दे न कोई मंचन बास्तै लिखियै दित्ते दा। ते उ'नें मिगी केह् दस्सेआ कि एह् जेह्ड़ी क्हानी ऐ, एह् हिमाचल दी ऐ। हिमाचल दे इक राजा हे, उं'दा इक सपाही हा कुंजू नांऽ दा। कुंजू उं'दे कन्नै रौंह्दा हा। इ'यां गै मैह्ल बिच रानी दी सेवा बिच चैंचलो जेह्ड़ी ऐ, ओह् उत्थै रौंह्दी होंदी ही। दिक्खने गी बड़ी शैल ही। और उत्थै गै इं'दी, चैंचलो ते कुंजू दी मुलाकात होई और एह् चोरी चोरी मिलदे होंदे हे। इ'यां गै इं'दी जेह्ड़ी प्रेम क्हानी अग्गें चलन लगी पेई। फिर केह् होएआ कि राजा दी कुसै दूए कन्नै कोई जंगां चलदियां रौंह्दियां होंदियां हियां राजाएं दियां, ते उ'नें कुंजू गी बी जंग लड़ने आस्तै भेजेआ उत्थै। और उस लड़ाई बिच, उस वार बिच कुंजू जेह्ड़ा ओह् शहीद होई गेआ, ओह्दी मौत होई गेई। और जि'यां एह् खबर मैह्ल च पुज्जी, चैंचलो गी पता चली ते चैंचलो कोला बर्दाश्त निं होई सकी ते उसने बी छाल देइयै जेह्ड़ी अपनी जान देई दित्ती। एह् क्हानी सारें कोला ज़्यादा फेमस ऐ। और उ'नें एह् बी दस्सेआ कि एह् घटनाक्रम जेह्ड़ा, एह् बड़े साल पैह्लें दा ऐ, एह् उस जमाने दे, उस पीरियड दी गल्ल ऐ, जिसलै जम्मू कश्मीर दे कन्नै, हिमाचल बी जम्मू कश्मीर दे कन्नै गै होंदा होंदा हा। ते एह् गल्ल होई सकदी ऐ कि जे कल्चर जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर ऐ, डुग्गर प्रदेश दे करैक्टर न कुंजू ते चैंचलो। हिमाचल आह्ले आखदे साढ़े न, जम्मू आह्ले आखदे साढ़े न, बसोहली आह्ले आखदे साढ़े न। होई सकदा उसलै एह् इक्कै जगह होऐ, इक्कै रियासत होऐ ते इत्थें दे घटनाक्रम होन। ते एह्दा मतलब घटना स्थल जेह्ड़ा ऐ, ओह् अस निश्चित तौर उप्पर नेईं कन्फर्म करी सके। दोस्तो, तुसें सारें अग्गें एह् वीडियो प्रस्तुत ऐ। जिसी बी एह् कुंजू चैंचलो दे बारे च जेह्ड़ी कोई हिस्टोरिक गल्ल पता होग, तुस कमेंट बाक्स बिच लिखियै दस्सेओ, की के एह् बड़े प्रोमिनेंट करैक्टर्स न इत्थें दे। इं'दे पर केई गीत लखोए दे न, केई क्हानियां न, और अग्गें बी इं'दे पर केई किस्म दा कम्म होंदा रौह्ना ऐ। और इसदा अगर कोई होर इंफर्मेशन कुसै कोल ऐसी होग, अगर तुस कमेंट बिच दसगे, ते अस जेह्ड़ा इसी क्हानी गी होर ज़्यादा कंप्लीट होंदा दिखगे, और अग्गें केई किश अजें एह्दे पर लखोना ऐ। एह् ही मेरी अज्ज दी गल्ल, जानकारी। अगले बारी कोई होर नमीं जानकारी लेइयै हाजर होगी। उसले तक मिगी इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नवाद तुं'दा।